अफतिया आइल बा 2020 हो। ई कौन लेके ससतिया आइल बा 2020 हो। 2020 हो। 2020 हो। धरती पे चलता के मौत के सीजन। हाय रे विधाता कौन भइल बाटे रीजन। हाय रे विधाता कौन भइल बाटे रीजन। धरती पे चलता के मौत के सीजन। हाय रे विधाता कौन भइल बाटे रीजन। बारी बारी आदमी छोड़त दुनिया, एकाएक आदमी छोड़त दुनिया। होखत दिल में दुख हो। ई कौन लेके अफतिया आइल बा 2020 हो। ई कौन लेके ससतिया आइल बा 2020 हो। 2020 हो। 2020 हो। शिवांश रिकॉर्डिंग स्टूडियो महाराजगंज। आवत भूकंप कहीं हाला बा कोरोना। शोक में बाड़े कुंवर संदेश लोना। ये विधाता कुंवर संदेश लोना। आवत भूकंप कहीं हाला बा कोरोना। शोक में बाड़े कुंवर संदेश लोना। बिट्टू सबन कहे इससे बढ़िया रहे। बिट्टू सबन कहे इससे बढ़िया रहे। साल 2019 हो। ई कौन लेके अफतिया आइल बा 2020 हो। ई नया लेके अफतिया